नखत बना मनोकामना केरी केरी पूरी करी। 11 साल रो जलम है। नखत बना रो 11 साल रो जलम है। 29 साल में शरीर छोड़ दियो। कितना साल रहे जका थे हिसाब जोड़ लिया। और कानजी रे लड़का तो घणा ही छव है, नखत एक हमें, पण नखत री होड़ तो नखत ही करतो। दो भाइयों रो परिवार है, कानजी और जबरजी। भभूता सिद्धराज चौथी पीढ़ी रे मांयने, पड़पोता नखत बना। दादो भभूता सिद्ध हेलो करता, जाग जावता नींद में और बैठा और माला फेरनी हरू कर देता। कानजी जागता जित्यार पूछता, नखत तू बैठो कों करे? के दादो हेला करे। दादो हेला तने क्यों करे? दूजा घणा ही होण की। करे जरूरत ही कोनी। कहो जीसा, मने एड़ी एड़ी बातों कहे के थारे पिताजी 50 साल नाडी री भभूति बोंटी। दुनिया नेम छोड़ दियो, एरुआ किरी छोड़ दी, नखत, दादो और पोतो दो हुआ, नई चेतना करो। दुनिया मरे दुखी पावे, अस्पताल में हजारों रुपया बर्बाद हो जावे, फिर भी गारंटी लिखावणी पड़े। बचे या ना बचे कोई गारंटी कोनी, लिखा पढ़ी पहली करावे। भभूति देवां, एरुआ रो भाई इलाज करां, सातवें प्याल में घालां, पकड़ पकड़ कब्जे करां। दादो हेला मारे, जीसा मने नींद को लेवण दे नी। तो भगतां 6 साल होमगार्ड री नौकरी करी, बर्तन भांडा आपरा न्यारा राख्या। और हरेक की ड्यूटी भोळा देतो, नखत म्हारी ड्यूटी कर लिया। हूँ फलाणी जगह जाऊं, भले जाओ कठे। म्हारे कोई गिनायत में काम है, काम हो ही भले मन। के कर दे भाई थारी। कई कहता भोळा आदमी है जो लाई ड्यूटी कर दे, भोळा कोनी, गजब रा ही गोळा है। राजनीति रो ठा करियो बो के किता खरा है, किता खोटा। और 6 महीना सड़क रा मिस्तूल हांपिया। कई बैठा ही कह देता, उर्सी चेकिंग करने आवतो, जणे हाथे फिर दूसरा री गैंगों चेकिंग करा देता। लास्ट में आप वाली गैंग आवती नी जणे उर्सी उतप जावतो, कहता, हम नखत थे थारी गैंग रे हाजरी कर दिया, थारे जचे जके री गैर कर दिया, थारे जचे जके री गैर हाजरी कर दिया। के हूँ तो हगळा री हाजरी करूँ, गैर करूँ ही कोनी साहब। गैर भगवान ही को करे नी जणे हूँ क्यों करूँ? और बे जको बंदा घेरे बैठा ढेरिया काटे। और हेलो कर दे, नखत म्हारी हाजरी लिख दिया? के हाँ लिखीजगी। कदे ही बड़े भाई कुंडो ही मजूरी माथे रार नोक्यो कोनी। मिनखों री परीक्षा कर गया है। 29 साल रे मांयने फागण रो महीनो भगतां, दादी जको नखत बना ने याद करता, गोडे माथे बैठ बैठ जिमायड़ा। कहो नखत, म्हारे सेवा करण वाळो कोनी, तू ही होमगार्ड री नौकरी ने इस्तीफो दे दे, छोड़ दे। घिरे आपों रे घाटो कांई है बता। दादी रे कहणे हूँ बना नौकरी छोड़ र आ गया। और 29 साल रे मांयने फागण रो महीनो कबड्डी पाळा रम्या, सुबह री टेम में राम राम करिया नी, बी टेम में मिस्तूल भोळाया काके ने जबरजी ने गांव बस्ती रे। के भाइयों कही हमें मैं हूँ मिस्तूल को हम्बे नी। और ए काको जाणे थे जाणो, थारे जचे जिके ने दिया। घणा ही गांव रा कहो नखत थे सूधा आदमी हो, शायर आदमी हो, थे मिस्तूल थों सिवा हम्बे कोनी। के नहीं, मैं तो घणा ही हांपिया। और शाम री टेम घरे आया और गोळ ढाणी हूँ गांव लियाया, क्यों हा, होळी रा दिन होता। और गांव में गोळ आ गया, घरे आर हूता नी जणे बुखार चढ़ियो। एड़ो जको हूता ही बाथ भरी। कई केवे म्यादी बण गयो, कई केवे बुखार है, जके रो कोई इलाज कोनी। लेकिन बाने तो जावणो, भगतां हाथ पादरा करिया, केयो जीसा, माँ, दादी ने माँ कहता, माँ दर्द ऐतराज ना करी ना, मने दादे रो हेलो गयो है। अरे एरू ज्यादा हो गया, जूण जूण में झोपड़ा रे परड़ा टिरे, बाथां कर कर भेळी करनी है। हूता बाथ भरी, प्राण निकल गया। अब 18 साल री अवस्था रो अचानक बेटो बो जावे, बांरा माईतरां रो दीसणो थोड़ी रही पायो। कानजी दादे री सेवा नाडी री छोड़ दी। कोई दादो न, कोई पोतो न, कोई बाबो न, कोई रामदेव जी, किसो ही कोनी। 50 साल सेवा करी, भेळे ही ओ फल मिलियो मने। क्रोध कर लियो। 5-6 साल ताई सेवा को करी नी, ना नाडी गया, कोई जातरी जावता प्रसाद कर रात जावता। मते हुई भभूति ले लेता। गांव रा दमाद दमाद केर भेळा और सेवा झलाई। अब कानजी भगतां नाडी ग्योड़ा लारे नखत बना रा माँ होता जिका अळगोड़े खेत गया आपरा। सुगना बेन होती जिका ने छोड़ दी खने। केयो बूजी सा, दादी जको रो रो और आंख्यां आंधा हो गया, 9 साल हो गया, रो रो और आंख्यां आंधा हो गया। अब नखत बना री माँ भोळा नी के बूजी सा, सुगना थाने खने है, और हूँ खेत जाई हूँ, थाने आ लोटो पाणी पा देई, जिमा देई, खोटो कढा देई। के हाँ, हूँ बैठी हूँ। अब नखत बना री माँ अळगोड़े खेत ग्योड़ा, मोड़ो हो गयो, अंधारो पड़ गयो, जणे बठे ही रह गया। रात में कोई बेटो, कानजी पिताजी जको नाडी ग्योड़ा, छठ री रात रो मेळो नाडी रो। उण टेम रे मांय भगतां डोकरी ने लागी तिस, दादी री पोती ठंडी रोटी जीम र हूता। ठंडी रोटी खाई नी जणे तिस लागी, तिस लागी और सुगना ने हेलो करियो के बाई उठ, पाणी पा। तो भगतां करुणा करिया बिना, करुणा के करी नरसी, जिके रो 56 करोड़ रो मायरो भरियो। करुणा करी मीरा, मेरे तो गिरधर गोपाल दूसरा ना कोई, जाके सिर मोर मुकुट मेरा पति है वोई। करुणा बिना भगवान कदी अवतार को आवे नी, करुणा बिना भगतों रे भाव बिना सिद्ध सोले की आवे कोनी, क्यों भाव ही कोनी जणे काई करे यार। प्रेम करो, भाव लगाओ भगतों। डोकरी काई आधी रात री टेम सुगना ने हेलो करे, पोती ने काई केवे, उठ जा ए, उठ जा ए म्हारी सुगना बाई, बाई आंधी रे दादी ने पाणी कुण पावे। कुण पावे नकट नकट दादी हेलो मारे, हेलो मारे मना, हेलो मारे। उठ जाए, उठ जाए, सुगना बाई, आंधी दादी ने मोड़ी। कुण पावे नकट दादी हेलो मारे। बोले नखत सिद्ध बना की। अब दादी सुगना पोती ने हेलो करे, उठ जा बाई सुगना, आंधा दादी ने पाणी पाओ। अब सुगना तो बाल अवस्था में होती, और बालक अवस्था में टींगर ने भायो नींद ज्यादा आवे। सुगना जागी कोनी। डोकरी आधी रात री कल्पना कर और विचार करियो के जे आज नखत होतो तो बिल जरूर म्हारी खबर लेतो, सार लेतो, आंधा ने डोंगड़ी खांच और आदर देतो। देख लो भक्तों, आंधे आदमी हारे की हंकी। के आंधी ने भले ठंड लेणो पड़ी, ए आंधो नेते दो जिमावे। दो कंकर, कोई पावणा गया हासरे, जणे घर रा तो कहे, भाई हेठो री रुत है, मैं तो हेठो उजड़े, तू यूं कर हंतो ने ले जा हारे। जो सूरदास जी थारे हाथे हाल जी, सूरदास जी ने कहे, हाल जाओ के मोर तो काम ही होई जे, जागण जमे में नहीं जाओ तो कांई हाथे तू ले जा। हंतो ने हाथे ले गयो। अब हासरे गया जणे कांई हाळा है जिका जीमणे हेलो करियो, पावणा ने कह्यो, थे पावणा आरोगो और हंतो थे जीमो। हंत तो टिलीज गया। पावणा ने तो घाले आरोगो और मोने घाते जीमण, आ दुबांत क्यों हाथ लायो है? कोई जागण जमे में तो लायो कोनी भाई, सत्संग करावणे। एंडो कर लायो जणे पछे भेळे ही दुबांत को जीमण टिलीज गया। पावणो कह्यो, हंतो थे होयो कांई थारे, के होए नी करे, हाथे पैर दुबांत को करे? कां री? थाने आरोगो और मोने जीमण, ए दुबांत को करे? कह्यो, हंतो हागो ही जीमण मरे, थे जीम लो। कह्यो, नहीं, तो थे यूं करो, अणे तो जीम लो और हिंजन थाने आरोगो घला दो। कह्यो, घला दे जण गोळिया। हंत जीम लिया, अतने बोर हाळो ने कह्यो, हंतो ने आरोगो घालिया, मने जीमण घाल दिया। हाळा हमजदार होता। गुळ में भाठो लोळ परो थाळी रे पीछे मेल दियो के लो हंतो थे आरोगो और पावणो जीमो। अब हंत इयां लपरका लेर चाटे, आंगळे फेरे के एड़ो मीठो आरोगो पावणो घाले ही पछे। हंतो ने कुण घाले रे भाई? पण धींगोणे लियो आज आरोगो मैं। चाटता चाटता गुड़ तो निकळ गयो, गुड़ तो पछे चाटे ही। भाठो निकळियो जणे हंतो कांई थाळी रे मों लसड़कार घूंचरा दिया, अर वो भागो कोनी। जणे दांतां हूं रगड़ियो। दांत भले ही टूटो पण भाठो कहूं भागे। हंतो देखियो रुळा दिया काळी दारी अरोगे तो। ओ फूटे न कोई लारो छूटे। आपां ने तो दीसे कोनी पण दूजा खन्ने बैठा जीमे जिकां ने तो दीसे ये पाणो हाथे। अब ई अरोगे ने करो ही कांई, जे कठे ही बगा हो तो कहे हिंदी होई। जणे लार कर बगे, कहीं ने दीसे नहीं। लारे बैठी बींदणी बर्तन मांजती, लागो भोड में भाठे रो बटीड़ लागे, थोंडा भोड तो फूटे ही। बींदणी आलड़ी रे, फूट गयो, फूट गयो। हंतो कह्यो, मैं बगायो, म्हारो है फूटण काण तो बगायो, मंदर हो रिया। कह्यो, म्हारो भोड फूट गयो, तो के मैं को बगायो, अंदर कोई दूजे ही बगायो। डोकरी के भाई, आंखें हुवे नी जिको रो तो संसार है, और आंखें नहीं है जिको रे संसार कोनी। बारे बोणे संसार नहीं है भक्तों, आंखें नहीं है जिको रे। नैणा री जोत हुवे तो दुनिया देखो, भगवान री मूर्तियां रा दर्शन करो, मिंदरां देवरां जाओ। पण मिंदर मारो बाप जावे, ठेके माथे जावे, महाराज ने पूछे भेर दी जेड़ो। महाराज देख रेख में महाराज बड़े नी जण बे होंकरा दे जिका। बड़े जण कोई पूछे, महाराज ठेको खुल गयो के यो तो कोनी मठ खुल गयो, यो तो कोई पूछे नी माता जी रो। ठेको खुल गयो, भीड़ नहीं कोई ठेके। क्यों? पण भाया आजकल पहली तो ढेरदारा में, हमें फंसी है बामणा में। पूछे महाराज किसे वंश में हो के बोतल वंश में हो। तो महाराज थारी गोत कांई है के गिलास है। तो महाराज उठिया कठे हूं के ठेके हूं। राम रे नाम रो ठेको कर आयो, बैरी वीने तो गयो भूल। अरे बोतल वाले ठेके माथे रोतो फिरनो हरू। तो भाया, बी जागा डोकरी के नेत्रां री ज्योति है, जिते तो भाया संसार है, और नेत्र री ज्योति नहीं है तो बारे बोणे संसार नहीं है। कांई केवे डोकरी, भेळे यूं हेठो कर, पूज्यो है मोचे माथे, बबको तो तिस्तो लागोड़ी होठ। तो डोकरी हिये आडो गारो दियो, और यो हेठो कर हो गया पाछा के हिये में हबड़का उपड़े। क्यों गोडे माथे बैठा बैठा जीमेड़ो जिक्यो। और नखत ने रुला दिया, बेटी रा बाप तू अचानक धोखो कर गयो। पहली मने मंजिल पहुंचा देतो और पछे पूछ जातो तो मारे कोई धोखो रहतो कोनी रे। तो डोकरी कांई केवे, जावत प्राण जावत प्राण बिना नखत दर्शन। जावत प्राण मारा बिना थारे दर्शन बना, बिना नखत दर्शन। एक दर्शन देवे एक मारे आवे नखत तो जावेला प्राण मारा बिना थारे दर्शन नखत। नखत बना री जलम कथा री। पलिंदा गांव, नखत बना री धाम, जसवंत सिंह रे अठे भंवर कंवर सती मां री धाम, नखत बना री धाम। बठे मिलेला रे भायों भंवर सिंह री ढाणी री। गायक कलाकार सीताराम जी पंचारिया। आ रिकॉर्डिंग भायों गुरु कृपा साउंड सिंधगुरु में। रिकॉर्डिंग हुए भायों जोधपुर जिला, फलोदी तहसील, पलिंदा गांव, अरे नखत बना री धाम। रिकॉर्डिंग मास्टर तारूराम जी सोनी, गायक कलाकार सीताराम जी पंचारिया, मियां गोराला, रेवे गंगाशहर, नोखा रोड, सिवाईपट्टी। वो बीकानेर का नहीं है। धोरा पास सिवाईपट्टी है और दिन बाजे टेम लगावे राशीसर आळा भाई बलदेव जी राणा। और ए डंडिया पटके पैड बजावे है नी जका समरका किशन जी माली, माली और सुजान देसर बाबा रामदेव जी रा पुजारी, पुजारी। ए ढोलक माथे साथ दे भगवान जी पंचारी, सीताराम जी रा सरका देख लो, लड़ी हाथा दे, हाथा दे। ए गेंदा में भाई सोहन जी पंचारिया मियां गोराला है, सीताराम जी रा भाई। आ जलम कथा री भाया रिकॉर्डिंग गुरु कृपा साउंड में मिलेला, मिलेला। बोले नखत सिद्ध बना की। वा रे मेळा, वा रे मेळा, बना है आपां रे भेळा। तो भक्तां, उण जगह दादी नेत्र नहीं हुए जिका री कीर्ति करने री देख लो ढंग केड़ो दियो। आंधो आदमी हुए, भगवान मिल जावे तो प्रार्थना करे के पहली कांई चाहिए? मांग मांग के सोने रो तो थाळी, आ जीमण ने 32 भोजन, आ रमावण ने पोतो, और देखण ने मूर्ति थारी भगवान। अब आंधे ने मूर्ति को दीसे? अगली चीजां में मांग ली, पोतो, होने री थाळी, 32 भोजन जीमणे रो, और थारा दर्शन। अब नेत्र नहीं देवी जण दर्शन कहूं करी? दादी कह दियो के बना, आज नखत थारे देख्या बिना, थारे दर्शन करिया बिना म्हारो प्राण खो जाई। अगर जे स्वर्ग में, नरक में कठी, अगर कोई बैकुंठ में, आकाश में, पताल में कठी है, तो आर एकर दर्शन दे दे, म्हारा प्राण मोक्ष होवे। अर जे मरी मुखातर पाऊं, नहीं तो नखत म्हारो जीव दुख पावे। अब भगतां, आंधा ने आंख्यां देणी पड़े। आधी रात री दादी कल्पना करी बीं टेम रे मांयने, धोरे रे नीचे बोरड़ी, अर बोरड़ी री हूकर ऊपर भागी, ठूंठियो बोरड़ी रो खूंटो ऊभो खाली। बीं बोरड़ी रे खूंटे रे नीचे ऊभा रे'र हेलो करियो। बठे एवड़ बैठिया करतो, डेचो बणायोड़ो, डेचे माथे आप हुया करता। बोरड़ी रे नीचे ऊभा रे अर दादी ने दर्शन देवे अर कांई हेलो मारे, डोकरी ने भेळे, हिये में हबीड़ उपड़ियो और कांई केवे देखो। अरे बोरड़ी रे नीचे हेलो मारियो। अरे बना दादी सा ने माता के म्हारे सोळेकी सिद्ध महाराज की। धन्यवाद। अब बोरड़ी रे नीचे ऊभा रे हेलो करियो। डोकरी भेळे उठिया चमक'र। नखत, आवाज हेंदी लागे, बोली हेंदी है। अर तू है ठीक है, बेटी रा बाप हुनमुखा। हेलो भेळे आवाज आई के माँ उठ रही थी, बोरड़ी खानी आ जा। एवड़ बेहतो जठीने। डोकरी के बेटा, आवाज तो आवे, हुणीजे, पण दीसे कोनी, हमें बोरड़ी कठे लादे, दीसे जिको ने बोरड़ी लादे, नहीं दीसे जिको ने बोरड़ी कठे लादे। भेळे पाछा हो गया। और कह्यो हिये में ई अभी रूप रे हलका आवे, लारला दिन याद आवे भाई। डोकरी भेळे जी धपा ली। तो वी जागा भगतां, डोकरी याद करे बना, मने तो दीसे कोनी। वा तो हेंडी लागे नखत, झपटा मारे ईसो कानी। मोचे रे ईसो माथे कठे है, कठे है, कठे है। हमेशा ही देख लिया। आंधो आदमी होय नी, जिको हियो बीरो काम देवण लाग जी, ओ आज पछाण लेई। अरे हीदो हाथ फेर ठालो बोलो, आंधाली गपी है जको चलियो, पछे छोड़े पड़े कोनी। हपना आवे पड़े छोटने रा। बिन बेम रही भाई, वो नहीं जावे। डोकरी झपटा मारे, एने बिने ईसा माथे के नखत कठे हुआ, हेंडी लागे बोली तो। भेळे हो गया। डोकरी मन में आई, उता उता आंख्यां में आंसू झरे और कई डोकरी याद करे, कई केवे, अरे कालिया नाडी रो मेळो दादा भारी, आज कालिया नाडी रो मेळो भारी, भारी आवे भारी। अरे दादा आवे नारी रे, ए कालिया नाडी रो भारी। अरे नेतर डूबे का निरखेला, आंधों ने मेळो कुण बतावेला। ओ म्हारा सिंह रे कुण की दादो आवे ओ। सजना की। अब आधी रात री टेम, डोकरी कोड करियो के आज दादे भभूता सिद्ध रो भावदे रो महीनो और छठ रो मेळो। पण भाई आंखें हुए जिका मेळे में देखे, फिरे, दुकानां देखे, दादे रा दर्शन करे। नहीं आंखें हुए जिका ने मेळो कहूं दीसे। अब मेळो तो दीसणा भाई, दादे रे मेळे घणा ही गया, घणा ही देखियो, पण नेत्र हुए जिका मेळा देखे, आंधा कोई देखे। बी जगह आधी रात री करुणा करी, करुणा नरसी करी। मोहन बीरो बणर नैनी बाई रे आंगणे में 56 करोड़ रो मायरो भरने आयो। करुणा चीज एड़ी है भगतां, कोई दुख कष्ट आवे नी तो करुणा करिया, कूकिया मना कई रे आगे। पण रोज आ जावे, यूं उलट जावे के समुद्र उलट गयो तो तू खुद क्यों को उलटियो नी? समुद्र कोर उलट गयो? भगवान रे आगे प्रार्थना कर बेटी रा बाप, दुनिया रे आगे प्रार्थना करिया हींग री गरज को हरे नी। भगवान आगे प्रार्थना कर, बो ही थारो हंगट मिटावे। करुणा करी और कल्पना करने हूँ बी जागा ही नखत बना प्रकट और हाजर हो गया। बोलड़ी रे खन्ने हूँ तो बठे ही दर्शन, आंखें हुए जण दर्शन करे। बी जागा ही माचे रे कने प्रगट और आर दादी ने माँ के हेलो मारे, बूकियो पकड़ बैठी करे, कई केवे माँ ने। 3 बजे री टेम, 3 बजे हूँ 4:30 बजे ताई भगतां ब्रह्म मुहूर्त आया करे। ब्रह्म मुहूर्त में कोई कार्य और काम करोला तो थारी मनोकामना पूरी। एक 12 बजर 5 मिनटां माथे अभिजीत मुहूर्त आया करे, 12:15 में। अभिजीत मुहूर्त आवे है, बो ई 1.5 घंटे रो। बी में जचे ज्यां ई कर लिया, थारी मनोकामना पूरी। कोई मारे कहणो पायो लगा बे जो लगे, महाराज कहता। पण अभिजीत मुहूर्त रे माने भगतां पायो लगायोड़ो गलत हो जावे। सवा पोर दिन चढ़े नी जिते ब्राह्मणा वचन ब्रह्मा जी टाले कोनी, बीरा निभावणा ही पड़ी। चाहे हीण कमीण केड़ो ही हुए, चंडाल हुए ब्राह्मण, पण सवा पोर दिन चढ़ी नी जिते बीरा वचन चले। सवा पोर दिन चढ़ने रे बाद में मर्द री जबान और गाडे रो टायर गली गली में कादो लागे पड़े, हींग री गरज कोनी, महाराज ने कितना हेला करूं। अब प्रगट और दर्शन देवे और कई दादी ने बूकियो पकड़ बैठा करे और कई नैणा री जोत खोलावे, धुंधली धुंधली भीतां दिखे, लुगाई ने कूंटे मुख दिखे ज्यों। बोले नखत सिद्ध बना की। अरे सेंदे जाय बना हेलो करियो। अरे पकड़ पुजारे बैठा कर दिया दियो। सिरवणा की। धन्यवाद। बूकियो पकड़, भुजा पकड़ बैठा करिया। अर माँ के हेलो मारियो, माँ बिलाणे री टेम टळे आठ पोर रो दही पड़ियो भेळो करियोड़ो। अर खुरके री टेम टळे आथूणियो आदमी खुरको कह्या करे बिलाणे ने। अर हेरावण ने झोंकळ कह्या करे। म्हारे हेर आळा बीकानेर आळा जे कहंदे ने झोंकळ कर ले, मोटी झोंकळ। वो बोगन होयोड़ो ऊभो चातरा खोंचे। धौर में गिंड खोंचे। झोंकळ कांई ठा पड़े। अरे मोटी हेरावण कर ले, हेरावण जणे दौड़े। आथूणियो आदमी बिलाणे ने खुरको केवे और हेरावण ने झोंकळ केवे। माँ के हेलो मारे माँ, खुरके री टेम टळे बिलोणो कर लो माँ। बूकियो पकड़ भुजा बैठा करिया, अर दादी ने लुगाई ने गूंठे मोकर दिखे ज्यों धुंधली भींतों देखणी हरू है। बोलिए सोले की सिद्ध महाराज की। दादी नीसों माथे हाथ फेरे, नखत है कठे तू, नेड़ो आ मारे गोडे माथे। अरे एकर गोडे माथे बैठ रमा लूं नी तो मारो जी धाप गयो है। केयो माँ तू ही भोली आकाशवाणी हुई भेळे। घणो ही रमायो अजी भेळे मन में है के हाँ। अब दीसणो हरू हुयो। विश्वास हुई डोकरी ने के ओ आज ए नखत जबरो काम करियो ते खोटो काढे जेड़ी तो कर दी। पण धुंधलो दीसे। जे देखो है चोखो ढंग रो देखो है। पण विश्वास हुयो के हाँ, हेलो करियो नी बोरड़ी गुंडा री रेत लगा माँ। थारी मनोकामना और थारी नैणा री जोत आजी। तो भक्तों, नखत बना रे मंदिर में तो जावो हो, कोई बोरड़ी कने गयो रे भायो, कोन जावो। के ने औलाद री जरूरत हुवे, जिकी माई बाई जाणकार हुवे नी, जिकी पीठो का आटली डोरो बांध राई बना, मने औलाद दो। क्यों तू ही केरी औलाद कोनी? पण बिल जरूर औलाद दे, विश्वास करो। जिको लूंबो बांध रावो बोरड़ी रे, तो भायों बायों मायों खोल राया पाछो औलाद हो ज्यो जणे। कई कई भाई माई मारा बकंठ बांध उड़े छोड़ियो फेरी। पछे कष्ट आवे नी जणे आखा भोपार करे नी, जणे के थारे डसी बांधोड़ी रे भाई डसी। के डसी बिल कोई हुवे। कोई हाचो पुजारी हुवे जिको के पीथलियो कठी आटलियो बांध राई कोई। के हाँ बांधियो बोरड़ी रे, वो खोल रार थारे हुआरी कोई प्रसाद जुड़े जितो करिया। तो भक्तों डसी ना बाई है, जेको बोरड़ी रे गुंडा री रेत लगा माँ, थारे दादी ने कहो आंख्यां री जोत आजी। बोरड़ी रे गुंडा में इतनी करामात बताई है सिद्धां। मंदिर में जार, हाँ, मारा भाई कोन जी ने हेलो करे, जीसा चाबी दो, भैड़ करी चाबी। कोन जी रीसों बळे, चाबी कोन बोरड़ी रे गुंडा में जा। करामात तो बीं में ही है, पण कई करामात हुई है जिकी बताऊं। अब डोकरी उठर दही घालियो, फूस मारी कर, कई विश्वास हो गयो के चांदणो होई नी, तावड़ो तपे जण ज्यादा दीसी, अंधारो है जिक्यो। फूस मारी कर विचार करियो के दहीड़ो पड़ियो है, बिलोणो करना। ऊंधो चाडे में दही घाल, और झेरना कड़े लगा, जाट लगाई नी, दही रा छोटा उछलिया, ओछो मत लगा। छोटा पूंछे दही आला जिकी घड़ी आंख्यां रा जाल आ जका आगा कर दिया भक्तां। लेस लगावणे री जरूरत कोनी। विश्वास होवे तो आंख्यां री जोत ले ले, नहीं विश्वास होवे तो भाई मुश्किल है। और पछे 5000 रो, 18,000 रो, 20,000 रो, चाहे 1500 रो घला लेस घलावणो ही पड़े। बिना कैंची कतियों, डॉक्टर तो कैंची कतियों ऑपरेशन करे, आंख्यां में गुदा दे दे। मारे ही तीन चार इंजेक्शन लगे जण मने ही ठा पड़ी, नहीं जण मने कांई ठा पड़ी भाई, आंख्यां में हुइयो लागे, आंख में हुइयो लागे भक्तां। और या दिया कोनी, एक मैडम जी आर म्हारे दीनो गुद्दो आंख में तबड़। मैं कह्यो, मैडम, इयां कांई करो बेटी रो बापो? के जांच कराणी है तो करा लो, नहीं तो चल। मैं कह्यो, मैडम, तू ही चल, म्हारे जांच करावणी कोनी। आंख में मैडम थाली में हूँ गुद्दो दूं हूँ, थाली आंख आगी जगह रही गई। तो भाइयों, म्हारे तीन-चार इंजेक्शन आंखां में लगाया के दीसणो बंद हो गयो, डॉक्टर कह दियो कालो पाणी बण गयो, मोतियाभाव हो गयो महाराज, थाने डोंगड़ी खोंचणी पड़ी। मैं कह्यो बना जाणे, डोंगड़ी जाणे। एक दिन हूते नी कोई तमात आयो के कांई और मको दीसे धुंधलो भाई, चेहरो थालो दीसे कोनी। के यूं कर तू कांई गायां रो दूध चेप। मैं कह्यो कितोक चेपूं? एक हाथी चेप लूं कांई किलो खंड, 10 तो को डब्बे में। आधो किलो रोज रो, पाव तने जरे जितो। एक महीनो दूध पियो भगतों, 3-3 किलोमीटर में दीसण लाग्यो। हम कांई मानो पतो कालो पाणी कठे गयो, बना रो नाम लेवो थे। और गायों रो दूध चेपो, ज्योति आंख्यां री आपी आती, जावे ही कोनी कठे। अब भगतां बिना कैंची कतियां ऑपरेशन कर दियो और जाल आंख्यां रा आगा होया। 3-3 किलोमीटर में डोकरी ने दीसणो हरू हुयो, जबरजी री ढाणी सब दीसण लाग गया। बेलाणो कर लियो, फूस बारी कर लिया, चोखी तरह रोटे कर लिए, सुगना ने हेलो करियो के बाई उठ। सुगना उठ के माँ थे ओ कांई करियो? कह्यो बेटा मने दीसे। मैं धंधो कर लियो नी देख, रोटियां कर ली, दादी पोती जीम लिए। डोकरी विचार करियो, बेला बैठा कांई करां, ओडी एक काचर पड़िया, छोलणा हरू कर दिया। नखत बना री माँ चिलको मिलको दिन शाम ने आवे है, काचरा और फलियां ओडी भरोड़ी। भींत माथे पग देर ओडी उतारी, पोते रे खांदे माथे दो खखड़िया। अर जा नखत बना री माँ डोकरी रा हाथ पकड़िया दोनों और कह्यो, बूजी सा, मरम जोगो थारो बेटो मने गिंदो गिंदे गाळों काढी। थे कठी न कठी आंधों ने दीसे नी बात नी, हाथ बाढ़ ले चकूड़े हूँ। डोकरी के दीसे थाने कोनी। जको रात ने थे दिन ने छोड़ गया, रात है को है। दीसणो बंद हो गयो थाने। मने तो राते नखत आंखें दे दियो भखावते 3 बजे। मने दीसे। के ओ बूजी सा खाओ मारी सोगन। के सोगन खड़ार कांई अड़ी है थारे। मने दीसे फळे काचरा हूँ ओडी भर लाई है तू, माथे चार खाखड़िया है ओडी मेलोड़ा? के हाँ मेलोड़ा। पोते रे खांदे माथे कांई है बूजी सा? के दो खाखड़िया घाती ऊपर खांदे मोटा मोटा। अरे बूजी सा, थाने दीसणो हरू हो गयो, न्याल हो गया, खोटो काढे जेड़ा, खोटो कांई हकड़ो दीसे के मने। हमें बींदणी हाल कांई करूं? के बोरड़ी कुंडा में मने नखत हेलो करियो, बठे एक पांच ईंटां मेल रस्ता तरफ। गोबर घोळ और गारो और गोबर ले जा, पांच ईंटां मेल डोकरी और नखत बना री माँ ने हाथ ले जा पर और थान तरफ दियो। पांच अगरबत्ती कर टांग दिए। ले नखत, ओ थारो स्थान। अब कान्हजी आया काली नाडी रे मेळे। छठ री रात रो मेळो, सातम रो दिन भर मेळो। भावदे रे मायने भगतां काली नाडी ऊपर सातम रो भावदे री रात ने 12 बजिया बाद रे मायने 1 बजी, 2 बजी रे बीच में 2 घंटा रो काम है। कांकर छोड़ जावणो पड़े, बठे भावदे री सातम रो आदमी रह को सके नहीं। आज तक मर्यादा है नाडी री। और ठेठ तक रेवेला मर्यादा। सातम रा शाम ने कान्हजी गाडो जोड़ और सामान घाल ढाणी आवे, आगे अगरबत्ती दो धोरे नीचे जगे। चांदणो देखियो और जी धापो कोनी। और ऊंट री मोरी फोगरी टाळी बांध जार देखी हकीकत के लो, ओ थान भळे बळियार के थरप दियो। लातां हूँ थानड़े ने दौड़ ईंटां पाधरे कर दिए, अगरबत्ती धोरे में गळा दिए। मन जोगे नुआ नुआ देवता बैसोनी। देवता तो कोई केड़ो आर बैसी, कोई गिरे बैसी। ई आगे ही दुख रा भोगो। अब माँ ने आर भखावते 4 बजे हेलो करियो, माँ, थान दौड़ दियो जीसा। तैं थरपियो, और थान तो जीसा दौड़ दियो और अगरबत्ती धोरे में कड़ाई पड़ी, जार संभाल ले। जीसा मोनी कोनी माँ। अर तू यां करी, गंगा जळ लो, काचे दूध रो छांटो दे, कसुमे लील बांध दे बोरड़ी में। अर बोरड़ी में जे हरी हो जावे, जण तो जाण लेई के नखत मरिया ने जिंदो करण वाळो है। अर नहीं बोरड़ी हरी हुए तो मां जीसा ने कह दे मोने नहीं। अब डोकरी जार कानजी ने कह्यो के कानू, मने नखत आंखें दिए। कानजी कह्यो, मां, हाथे कोई भाई की नहीं थे, बे बड़े होणे गांव रा तो भूत भूत करे। के नखत बना मोने तंग करे, दुख दे, अर थारे ने बदो, अर तू भळे केवण लागी? मां, आंखें दे बाबो रामदेव, का दे काली नाडी रो दादो भभूता सिद्ध, जको मारी 50 बरस सेवा करी। नखत बना एड़ा मां कद हो गया जको आंखें दे, चुप रे। कह्यो, नहीं मोने तो मर्जी थारी है। पण नखत मने आंखें दिए, मने तो कोई दादे दिए, न कोई रामदेव जी दिए, किसी को दिए भाई, नखत दिए आंखें, इनमें कोई फर्क नहीं है। कह्यो, मां, हूँ मानूं कोनी बात ने। भगावट कह्यो, मां, ई बोरड़ी लील बांध दे, कसुमे री छांटो दे दूध रो गंगा जळ रो। अर केळा निकळ जावे, जीसा ने कह दे, केळा निकळ जावे, जण ले जार बताई के भरम मेट दो। हूके लकड़े में केळा काढण वाळो है, पण भावना होवेला तो काम होवेला। डोकरी कहे, बोरड़ी लीली होई? कहे, मां, हो गया, ठूंठी ने हूके ने 20 बरस हो गया। बोरड़ी खूंटे ऊबे ने धोरो आ गयो माथे, हूकगी, हमें कौन लीली होया? कहे, तू मान। कहे, मान ली थारी कहणो। हूँ एड़ी बातों को मानूं नहीं। सुबह जार दादी देखे तो बिलायत बिलायत रे केळा निकली उड़े कसुमे रे मकर। कानजी ने भेळे ले जार कह्यो, मां, कानू हाल, एक चमत्कार देखूं तने। के कोरो? बोरड़ी में केळो निकळ गया, हाल देखूं। और जय जयकार करूं। बठे जार बोरड़ी कने देखियो। कह्यो, मां, एड़े बातों कोकर मने क्यों? के पहली धोरो आ गयो, बोरड़ी ने पाणी को मिली, हूकगी। अब आ नेरड़ी आणे हेमो होयो नी, जणे कठे जड़ लीली होती। और पाणी जड़ां में आयो ने बोरड़ी रे, जणे हरी होगी। ईरो काई माने? भगावट आ रे लोग, मां, भेळे जीसा मोनी? के को मानी बेटा। तो काई उपाय करूं? जलम रा देवा वाळा जीसा रह गया। मोटा मोटा मंदिर बणावण वाळा बैठा मां। पण अब होच विचार काम करां। काके जबर जी ने जार हेलो करियो। केवो, काका, जागता हो नींद में? के जागतो हूँ, कुण बोले? के नखत। अरे बेटी रा बाप, काई फोड़ो काई है जको बता मने। बाल अवस्था में जावे जको ने, भाई भूत तो बणावी। फोड़ो है जको बता। के फोड़ो कईं कोनी, सिर्फ काको और काकी दो पल्लो जोड़ और पांच ईंटां मेल थान थरप दो। मोटा मोटा मंदिर बणावण वाळा बैठा, पण थारे हाथ माथे अस्थान थरपाऊं। के मने कोई चमत्कार दे, बिने हूँ थान थरप'र बैसूं तो थारो जीसा है जको मारा गिड़का काढ दे। के थारे पाकिस्तान रे बॉर्डर माथे गांव कबलड़ी है, मीर रे कने। अर मुकदमा थाना हो गया, लेकिन गां को दी नी। बा गां लार देऊं, के थरपो थान? के गां लार दे जण थान थरप देऊं। के जीसा ने कह दिया के कबलड़ी गां लावेला। अब जबर जी जार कह्यो, कानजी रे आगे बात करी के मने नखत दृष्टांत होयो। काई कह्यो? के गां कबलड़ी लार देऊं। के बीनणी ने कह दे, हावळ अंगूठो मोड़ दूं, तू ही खीर खा ले, नखत ने चढ़ा दे। अब अठीने आधी रात री टेम भगावट है, 4 बजे गाय री टेम हुए, और ऊपर कर आकाश में निकलिया, नागों रो पूलो खांदे घात्योड़ो, मिये जी री हूतर कालिंदर नाग छाती माथे बगायो। लड्डी रू आंख खुल गई। आंख खुलता ही फण करियो बिलायत एक रो। अरे अड़ाव मार छाती माथे बैस गयो। अर यां दो फाड़ री जीभ लगाई होठां रे खने। मीर जी री आंखें खुल गई, पण आंख फाटोड़ी रह गई, हाथ पग अधर गया। जीभ हमें होठां रे खने जीभ लागे दो फाड़ री, जणे पछे थाने ठा है के तेमल चीकणी होणे में कमी कोई नी। अर मियो जी कांपणी करी, मन में मन में याद करे के केसरिया कंवर जी हो, गोगो जी हो, हरि राम जी हो, बबूता जी हो, किसा गोगो जी बाप जी थे किसा हो। ओ अरे ओ आगो करो छाती माथे, म्हारा प्राण जावे। के घणा ही दिन गायों दुई रे को प्राण जावे। थारो हियो घिरे कोनी, छाती माथे हाथ दे। गाय रो खर्चो 1500, 2000 लागे है, 5-5 हजार रुपया गाय रो खर्चो मांगे जणे बस कोन दरीजे। काको जबर जी हर पाल गया भाई, के खर्चो 5000 दे परो और मियां जी गाय को ले जाई जणे थे राखो करो, 5000 दूजी ले आओ। के भले ही ठाकर मर्जी आवे ज्यों कर लिया, खर्चो इतो लागो गाय रे माथे, ले जाओ और भर दो। जणे छोड़ रहा था। के ओ गाय म्हारे काके जबर जी री, नखतू नाव है, चरनाळो गांव है, कानजी रो कंवर हूँ, बबूता हृदय रो पड़पोतो हूँ। और आठ पोर रे कारणे मियां जी ने कहो, गाय ले जाऊं हूँ, थारे नहीं जचे, मुकदमा थाना ना करी ना पाछी लार थारे हागे गाय में लोट में छोड़ दे। सिर्फ आठ पोर रे कारणे गाय ले जाऊं, तू कहीं मुकदमो थानो करे जणे तो ले जाऊं नहीं। और आगो नहीं करूं, और मुकदमो थानो नहीं करे जणे और आगो कर दूं बोल। कहो बाप जी, मोहले गायों में दो तीन भेळे ले जाओ, थाने माफ है। और आगो कर लो, म्हारो प्राण जावे। जिके घड़ी सुसाड़ बाजियो छाती रे ऊपर कर, हाथ रो दियो फटकारो, फटकारो देता ही सांप न कोई काळींदर। अब मियां जी रो हरीर है जको कांपणी चलियो रो दो। दूजे हगड़ो बुखार चलियो जाणे 180 डिग्री रो। ना बुखार, ना कोई बात, ना हरीर गरम, पण कैमल चीकणी होई और कांपणी चली हुई। मियोणी आर हेलो करियो के गायों दूणी टेम होगी, थे हुता रहो कांई, उठो कोनी? मियां जी के उठिया घणा ही दिन। हमें उठणे रा हुपना आए। क्यों होयो कांई? के म्हारो हरीर काम को दे। क्यों कोई बाहर गांव रो बीकानेर रो बाणियो तो और बीने कोई कह दियो, ठाकर चाकर घणा ही मिला, म्हां जेड़ा बामण, के हेठा कोई बींदणी लाओ तो बाहर गांव री लाओ जको कामेड़ी हुए। सेठ के अब शहर में ठिकाणो करो ही कोनी छोरे रो, बाहर गांव में कर सकते। बाहर गांव में ठिकाणो करियो, बाहर गांव रे बाणियो रे टिंगर होतो, झूंपड़ा में रेवड़ी छोरी, आग चमके तो होळे चमके। हेर में परणा दी पछे बे रसोई थाली भूली चिमनी लागोड़े। ऊंचो ले बगा जोर छमको दियो, हेठ बैठा हम पाटे माथे। जोर छमको दियो नी जके घड़ी हबीड़ उपड़ियो बासती रो। बगार जगियो। हबीड़ उपड़ता ही सेठां री धोती भरीज गई दलड़ के। अब सेठ हेलो करियो, कपूतां री जायोड़ी, हपूतां खोनी जो, बिना पूछ्यो तड़को दियो जणे आ धोती धूड़ खार दो। मियो जी के 5000 रुपया मांगिया नी, जणे आ तेमल धो हमें। एक नखती नौर आयो, दीस्यु कहीं कोनी, और वो बगायो म्हारे तो नागड़ो तेमल भरा दी। आज आ तू ही दू गायां में। कांपणी चढ़ियोड़ो हरीर ठहरे नहीं भगतो। जणे मियोणी कह्यो के केड़ा देवता होता जकां रे आगे निवण करो, निवण मोटो है, निवण करो। अब कह्यो निवण ही निवण है, तू गायों हंबा, बा कबड्डी गा है कोई जबरदस्ती। का अपणे गायों में कोई एक आधी भेळे ले गई हो तो कोई देख तो खरी। मियाणी जार कह्यो गायों अपणे बैठी है, बा कबड्डी तो कोनी, के वा आपरो ले गयो गिरी मिट्टी। ऊबा हो परा और मियो जी माफी मांगी के जिंदगी भर गुण को बोलूं नी, म्हारी कांपणी मिटा। और थारी धाम आहूं, और थारे मिंदर आहूं, जठे थारो स्थान बताई जठे ही आहूं, शोभा सुणरी आहूं। अरे तीसरो परचो दियो रे जबर जी ने, तीसरो परचो दियो जबर जी ने, आ तो गमियोड़ी गा। धोखा पूठा कीधे आवे ओ, म्हारा निरंजन बाबो आवेला। ओ बना मेरी मन भावे ओ, ओ म्हारा नखत बना आवे। हे देवो। बोले नखत सिद्ध बना की। उण जागा के जबर जी ने तीसरो पर्चो दियो और गाय लार दीनी और कानजी रे हेरो जी लार छोड़ी। दादी ने कह्यो, माँ, तू मेळो मेळो बिलारती, काळी नाडी रो मेळो कांई, मेळो ढाणी ढाणी रे मों भरा, अपारी ढाणी रे मों ने मेळो भराऊंला, मिनख मावेला कोनी जनता। अठे ही मेळो देखा देऊं तने, घर घर में ढाणी ढाणी रे माने मेळो लगाऊंला माँ, म्हारो नाम नखत है। ये जागा कानजी रे हेरा जी लार गा छोड़ी। अर गा छिंगास कर परी चौपड़ की चूंगणी हरू हुई। बी टाइम में पूंछ रो बटीर दियो और कानजी नींद खुल गई। और सुबेरो कह्यो तो के बींदणी कई how the. और तू ही खीर खा ले, नखत ने चढ़ा दे। कानजी बठे हेठा निकलने हरू हुया, हरीर कांपणो हरू हो गयो। और धूजणी छूटी, कह्यो, हे नखत, मान गयो, मान गयो, मान गयो बापजी। हूँ एकलो कूं कोनी, ऊपरले मन हूँ कूं, मोंयले मन हूँ कूं कोनी। हूँ तो मोंयले मन हूँ कूं, तू के हूँ बापजी, दुनिया बातां करी, दुनिया शोभा करी, जात री दुनिया आई लतूमरी करती, तो भाई हूँ मानूं क्यों कोनी? दुनिया माना पहली संसार ने, जद भाई हूँ तो मानूं ही हूँ, जाऊं कठे। नाक लीक ते काढ और जार जबर जी ने हेलो करियो के जबरा, गा तो आ गी रे थारे। कह्यो भाई, हमें थे कांई मानो? कह्यो, मानो तो कांई हमें। गावड़ी आप रोळ में कठी खुल गई जण कुकुर की गा आ गया। भेळे कियो मान ले। गावड़ी खुल गई रे। कुकुर की गावड़ी चूंगते ही और चूंगता चूंगता ही खुली उड़ी होती जण आ गई रिया। कह्यो वाह भाई, थे नहीं मानो तो मर्जी थारी है। भेळे माँ ने जार कह्यो, माँ, दादी ने कह्यो, माँ, जीसा मोनी को है। कह्यो बेटा, म्हारे हारू कोई है? कह्यो म्हारे ही हारू कोनी माँ, कांई करूं? जलम रा देवाळ पिताजी रह गया, और जीसा मैं कांई करूं? ए कह जाई ठीक है, पण हंगट भोगी सुख नहीं है, दुखी होई। डेढा बोली जिका दुख रा ही भोग ही पाया। अब काके जबर जी ने कह्यो, गाय आ गई, गुण भूल गया, स्थान रो केवड़ो है। काको हाथ जोड़ कह्यो, नखत, स्थान क्यां को थरपूं नी, पण थारी काकी रे मोचो झल्योड़ो पड़ियो, कड़िया री बीमारी है, कमर दुखे ही, उठ फिरीजे कोनी। कह्यो, अणे बैठी करूं काकी ने। अरे चौथो परचो दियो रे काकी ने, चौथो परचो दियो काकी ने, बना कड़िया पीड़ मिटाई रे। ओ रे। अरे कड़िया पीड़ा रे मिटाई रे म्हारा, हिम्मत कंवर सिद्ध आवेला, नादो बबुनो सिद्ध आवे हो, म्हारा निरंजन बाबो। अरे पांचवां परचो दियो रे राई केने, अरे बना पांचवां परचो दियो राई केने, अरे दुनिया री जान बचावे हो, ओ बना दुनिया री जान बचावे हो, हरा नकुच बना सिद्ध आवेला, आवे लालो रे तो सिद्ध आवे हो, हरा निरंजन बाबो आवेला। अरे बना मेरे जीवन भावे हो, मारो रमत सोरठी सिद्ध आवेला। बोलिए बाबू काशीनाथ की, मेरे श्याम की, और बोल सती मात की। खमा, खमा, खमा। ओके। कई कई महिमा करूं सिद्धां री, कई कई शोभा करूं सिद्धां री। अरे बना शिव की जस गावे, ए शिव की जस गावे रे मारो, ए रमतो सोरठी सिद्ध आवेला। आवे दादो रे बाबू तो सिद्ध आवे ओ, नाथ निरंजन आवेला मोने। ए बना दे, मने दे रे, भावे रे मारो, रमतो सोरठी सिद्ध आवे रे। हरे सुर सत सिमरूं मैं गुण पावती लाऊं। दादा गाँव सरजालो रे। अरे गाँव सरजालो भोम पराए। ओ दादा धरती में। की। रे। अरे बेटी भटवाया। बेटी भटवाया को गावे। बीरा रे अरे अंधारी आठम रो रे, आठम रो ये भैयो बनियो। अरे बीरा भाई सिर सिंह रे। अरे भाई सिर सिंह रे भैयो बनियो। बीरा रे गोरा रे। भोले गोरा में घणा दिन फिरियो। अरे गंडियोड़ा ए वड़िएरा रे। ए बावड़िया ए वड़रा ना देवे। अरे जीसा मरता रे ओ। ए जीसा मरता ने पाणी रो पावे। पीड़ा लेवो। संकट पीड़ा तो कद मिट जावे, इतरो जीव को रे। इतरो जीव को तन मन में गावे। बोले भभूता सिद्ध दादे की, नखत सिद्ध बना की, धूणे रे श्याम की। ए 100 रुपया पंडित जी महाराज सिद्धां रे आदि री जोत में भेंट दिया। धूणे रो धणी आदि री जोत में मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे, कष्ट दूर करे। बोलिए 16 की सिद्ध महाराज की। ए 100 रुपया तारू राम जी सोनी सिंध गरु वालों री तरफ हूँ, जिकां री